सिजावल मां ख़बर आहे अवां ताईं पहुचाए पिया। इम्तियाज़ मेमन जी रिपोर्ट मुताबिक़ त सिजावल ठठी ज़िले समेत सॼी सिंध मां NTS टेस्ट पास कंदड़ उम्मीदवारनि जनमी 33 खां 39% वारा उम्मीदवार शामिल आहिनि। उन्हनि जी ट्रेनिंग कराए उन्हनि खे वेटिंग लिस्ट में शामिल कयो वञे। कुझु कामोरा नादरशाही कंदे हुकूमत जी बदनामी मसइला पैदा करे रहिया आहिनि। उन्हनि जो नोटिस वरितो वञे। PP अॻवाननि शिराज़ी भाइरनि PP MNA सैयद अयाज़ अली शाह शिराज़ी, वज़ीर आला सिंध जो ख़ुसूसी माविन सैयद रियाज़ हुसैन शाह शिराज़ी, PP MPA सैयद शाह हुसैन शाह शिराज़ी जी, वज़ीर तालीम सैयद सरदार शाह, सेक्रेटरी तालीम गुलाम अकबर लगारी सां मुलाक़ात जे दौरान सॼे सिंध जे नौजवाननि जो केसु रखंदे चयो त सिंध हुकूमत NTS टेस्ट ज़रिए जेके बासलाहियत नौजवाननि खे रोज़गार ॾिनो आहे, अवाम ख़ुशी जो इज़हार कयो आहे। उनखे वधीक बहितर बणाइण लाइ रहियल उम्मीदवार लाइ बि बहितरीन रस्तो कढियो वञे त जीअं ई बेरोज़गार नौजवाननि में फैलियल बेचैनी ख़त्म थिए। उन मौक़े ते शिराज़ी भाइरनि सिजावल ठठी ज़िलनि जे NCHD जे बरतरफ़ उस्तादनि जे मसइले समेत तालीम जे हवाले सां लाॻापियल मसइलनि ते तफ़सीली ॻाल्हि ॿोल कई। उन मौक़े ते वज़ीर तालीम सैयद सरदार शाह यकीनो ॾियारियो तव्हांजे मसइलनि ते तफ़सीली गौर सां मसइलनि ते अमल दरामद करायो वेंदो। उन मौक़े ते मोहम्मद हनीफ़ मेमण पिणु मौजूदु हो।